Presented by SS Music. राजेश Presented राज by पोखरिया पोखरिया भतरा बाड़े छाका हमरा पाता लागल बा भतरा बाड़े छाका हमरा पाता लागल बा जब हम सटी तब फरका भागला ये सखी हो जब हम सटी तब फरका भागला राजेश राज पोखरिया ऐसन बचा लो कर का कहीं सखी से जिया पकबो नहीं धरता सखी ऐसन बचा लो कर का कहीं सखी से जिया पकबो नहीं धरता वे सखी भीतर से पूरा खा लागता भतरा बाड़े छाका हमरा पाता लागल बा जब हम सटी तब फरका भागला या सखी हो जब हम सटी तब फरका भागला राजेश राज पोखरिया का कहीं सखी हम बानी मजबूर हो देवराय अभिनंदन हमसे रहता रे दूर हो का कहीं सखी हम तो बानी मजबूर हो देवराय अभिनंदन हमसे रहता रे दूर हो धर जब कारा तो झटका लागता भतरा बाड़े छाका हमरा पाता लागल बा जब हम धरी तब फरका भागला ये सखी हो जब हम धरी तब फरका भागला रिकॉर्डिंग स्टूडियो रेड एंजल म्यूजिक रक्सौल।